नमस्कार, राम राम, जय जोहार। आप जम्मो संगवारी मन ला, आप सबके स्वागत है फिर से मोर नया ब्लॉग में। बहुत दिन बाद मैं हा ब्लॉग करत हूँ। आज बहुत स्पेशल डे है। अभी सुबह के बजत है 6 और मैं एकदम नहा धो के रेडी हो गया हूँ, काबर कि आज हमर मन के है एक ठो गाना के शूट, और हमन जात हन शूट करे बर। आज शूट लोकेशन है पाटन के पास बठेना गाँव। त दिखाहूँ आप मन ला कैसे कैसे शूट होथे, और बड़ा मजा आही। बहुत दिन बाद मैं हा कोई गाना करत हूँ, तो बड़ा मजा आही शूट पे, और आप सब ला मोर साथ शूट पे लेके चलहूँ। तो तैयार हो ना? जब भी आप ब्लॉग देखत हो, गाना आ चुके हैं, तो आप मन जाके गाना ला देखा। और राज रतन फिल्म्स के यूट्यूब चैनल पे मोर साथ है रितिका यादव जी। हम दोनों झन के पेयर पहली बार स्क्रीन पे आथे, तो आप मन मया दुलार, प्यार आशीर्वाद बनाए रखो। तो पहली जाके गाना ला देखा, फिर आके बीटीएस ला देखो। चलो आगे चलते हैं। अब आप मन ये सोचत हो कि आज कैसे बैकग्राउंड बदले बदले लगत है करके, तो मैं हूँ मोर घर में उतई में। मैं कल कुछ काम से आए रहे हूँ, तो आज यहीं से ही मोर जाना होत है। तो मोर गाड़ी भी रेडी हो गए है और तुरंत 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 अभी जाबो। यहाँ से करीब 15 से 16 किलोमीटर पड़ही, तो चलो आप ला लेके चलते हैं। का हो? तो चलो गाइस, हम चले। आराम से देख के लग जी। भैया, बीटीएस चालू कर। यस, ये हमारे प्रोड्यूसर साहब है। अरे, मेरा नाम चेंज हो गया, वो अंदर में है, अंदर में। अउ ये हा भैया, अरे हमर मन के सपोर्टर, जे हमर मन के हेयर ड्रेसिंग करते हैं ना भैया। हाँ, सीनियर मेकअप आर्टिस्ट। मोला नहीं कर सका बोल दे ना। हाँ। सही में बनाता कभी? अब आता। ते का सोचे, मैं इसने लेता हूँ। और बीटीएस में डालूँ ना जी, मोर चैनल में यार। हाँ ना जी, कैसे तो संगवारी हो, हमन पहुँच गए शूटिंग लोकेशन पे। यहाँ पे गाड़ी मन आ गए हैं सब झन के। अब ये घर है, अंदर डेकोरेशन हुए, दिखाऊँ आप मन ला। एला मैं तब डालूँ जब गाना आ जाही। और ये देखत हो संगवारी हो, कितना सुंदर से डेकोरेशन हुए हैं, बहुत अच्छा आर्ट के काम हुए हैं। और पूरा घर ला डेकोरेट कर देन, बहुत बड़े घर है, बहुत बड़े आंगन है। और ये रितिका जी के होवत हे मेकअप। बीटीएस में डालहूँ। मैं पोतने वाली हूँ। परंपरा, प्रतिष्ठा, अनुशासन के खिलाफ नहीं। आज यहू मेकअप करत हे डायरेक्टर साहब। क्रीम ला तिही दे हस का? निकल के this extra. ज्यादा निकल गई। ज्यादा निकल, ये तेरी ज्यादा निकल गई। ले भैया, तेल लगा ले। ज्यादा निकल गई भैया, तेल लगा लेगा। ये रखा तो मटका। और ये पूजा चलत हे, प्रोड्यूसर डायरेक्टर मन के पूजा होए के बाद मैं और रितिका जी भी पूजा करेन और ये पूजा करके शूट से पहले भगवान के आशीर्वाद ले लेन। और ये हमर गाना के दुल्हन रेडी हे। शादी में। ये मोर बुआ के लड़की है, जेला हमन दुल्हन बनाए रहे हैं। कुछ, अरे बहुत कुछ, बहुत कुछ बोलना है, कुछ बस नहीं अच्छा लगा पहली बार काम करके। और चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो। यस, हाँ। वीडियो में लाए के एक मात्र यही मकसद रथे बोले। हाँ, नहीं, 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 ये बोले के मकसद नहीं है, कुछ बोले के मकसद है। ये ब्लॉग तब आही जब गाना आ जाए रही, तो ओकर ओके, बाद। तो हमार गाना आ चुके हैं यूट्यूब चैनल में, आप मन जाके देखो, खूब सारा मया दुलार दो। चलो। और ये होवत हे पहला शॉट, पहला शॉट लगे हे। और देखो, शॉट लेके पहले एक छोटे से सीन बर कितना तामझाम करे लगथे। डायरेक्टर साहब जोन हे तुषार सोलंकी जी, सब ला समझात हे कि कौन कैसे क्रम में जाही, कौन पहली आही, कौन बाद में जाही, मैं कहाँ तक दौड़हूँ और कहाँ तक शॉट लगही। तो ये डायरेक्टर के काम होथे। जब हमन कोई भी गाना करथन तो पूरा डायरेक्टर पूरा सीन ला हमन ला समझाथे कि ऐसे होही, और ओकर बाद फिर लाइट, कैमरा और एक्शन होथे, और करके भी दिखाथे कई बार, जब समझ में नहीं आए ना तो करके भी दिखाथे। के लिए रहेगा 1, 2, 3। 2 में तुम लोग तो दोनों बात करोगे। 2 में तुम दोनों, मतलब, 2 में, 3 तेरे लिए रहेगा। 1, 2, 3, एक्शन। बढ़िया। बढ़िया। ये टाइमिंग तुम लोग का। और ये देखो, यहाँ पे भी समझात हे कि कैसे कैमरा चलही, मैं कैसे दिखूँ, ये पूरा डायरेक्टर साहब पूरा हमला समझात सीन ला। इससे दिखाएंगे ये। और ये हमर गाना के दुल्हन के चढ़त हे तेल हल्दी, और बहुत भीड़ आए रहिस हे गाँव में। गाँव में शूटिंग होथे तो मज़ा भी आथे, और ऐसे गाना मन के मज़ा आथे। बहुत भीड़ रहिस हे, सब झन देखे बर आए रहिस। और ये वाले चलत हे क्लोजअप शॉट, एमे क्लोज शॉट लेवत हे मोर फेस के, एक्सप्रेशन के। और ये शॉट खत्म। ये दो। परे वाला खा, छी। अइसने परे रहिस हे, तेला खावत हे। परे परे खाथे ये आदमी। ये वाला खा खा बइला मुते था। अरे देख ले। ये परे चढ़ल खाऊंगा हाथ। ओके। और ये देखो, जैसे शादी में नाच गाना होथे ना, तो अगर देख, का हे, हमर कॉन्सेप्ट ही शादी वाला रहिस हे, तो यहाँ भी फुल नाच गाना होए रहिस हे, भीड़ मन पूरा आ गे रहिस, काबर कि बाजा बजत रहिस हे, सब झन खूब एंजॉय करे हे बाजा में। आप मन चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब करो। आज के वीडियो यहीं तक हे। राम राम, जय जोहार।